आज ना उनका से ना ध्यान ना तो देख लिया ना, आज उनका से मिलल जुलल भेंट कर कुल बंद कर देनी ना, तब फिर से बात का बहुते ढेर दिन से मिल रही तू कल हनी ना का बाबू जान बोलो तो ले खिसिया आवे तो देखत का करत आगुलू का हो का खिसिया बारे बाबा जींस झाड़ के तो आयल बाला कि जैसे जना कि जाए के बारात करे का करे अपना जान से मिले हटो ना मन पाकी में लटा के आई हैं मने रोज के बेवड़ा के जानत नहीं हमरो क्वालिटी बदलता। अच्छा बदलता तो हमरो चेंजेस बदलता उ का अरे आज को खेल बल का हो तो तू ही ना कहेला हैं तो। हमरा पे भरोसा तहर ना रहेला बताओ तो तनी हम कहे ना कि प्यार तोहरे से करबन त बियाह कइले बनी तोहरे से आ रहब तोहरे पे तो रहबू त का बोला अर्जेंटली का बात रह अब मने हमर नौकरी लागे वाला ना लगी कहे ना लगी ओई खातिर कोरा तनी देखा तो कुर्ता पैंट पहनल छोड़ दे रहनी। हां तो तू ही ना कहतला कि जितना लागी उतना हम देहिब नौकरी लागला के बादे बियाह करब। हां फीस लागल बा फीस लागल बा तब का 7000 फीस लागल बा तोरा बहिन के साथ गल तेरा पढ़ाई अब जल्दी से द बर्बाद हो गल बने का कहता रह जल्दी से जो जाई हम लेट लागल बा लेट होता है मास्टर से 5 दिन रुक लास्ट का इच्छा तर कि हम ना नौकरी पकड़ी लास्ट फॉर्म भराता आज 5-6 दिन के 7 दिन के भरात रहला कहता रहे आज तकाल बेरा ना देबो ना तो कहत नहीं हमारा तारा हो ही जाई बात बता देता नहीं का हो जाई हो तू लागलो काहे ना हो जाई हैं तू ही कहले हुआ कि जितना तार लागी खर्चा उतना हम खर्चा देहिब तो तार त खर्चा में बर्बाद बनी हम लेकिन नौकरी तक लागे के चाही तबे तोहर से बियाह करब। तो जब नौकरी लगावा तड़ तो जनता ना कि नौकरी में छोकरी ना चाहेला नोट चाहेला हैं अरे तो कहता ना हम का करी हमर तो समझ में नहीं खियावत हरा पे हक बा पूरा ले ले बड़ा कहत लेकिन नहीं खी ले ले हई हां है का हई आजकल लेके कोइले रहल ह बताव ना तनी फूल मैं एकदम तो देलू जो तने फुआ गाँव में तो फुआ गाँव जा चाहे कतही जा लाई पकड़ा 200 बेसी बा इतने में चल जइहा मैं 200 लेके जइबो मने तू न फुआ की हतना पैसा तू लेके जतल 10,000 हैं सोची बोला है 9,000 ले ले भाई ठीक ना तो 7,000 हमरो कुछ खर्चा बा हम लोग कपड़ा ना किनब। अच्छा मेहरारू तारा जाई तो मेहरारू के तरह ना करब अब दूसरा मेहरारू भाई का हमारे ये भरम बल का तो उहे तो मेहरारू न माना हमरा के तो मेहरारू के जोन गथु बतन पूरा ना करब हैं ठीक बा हम जाता नहीं ठीक ना अंत सहेली हमर हो जाए ताकतिया कहते जल्दी चल हम चली देखो निमन से पढ़ाई करी हो। हां अभी ई पैसा देला के बाद ना सोचला कि नौकरी एकदम पक्का बा फिर 4 लाख देबे के पड़ी अभी 1 रुपया ना दे पड़ी देने के देले 2 लाख अब का देबे के पड़ी बार पैसा तू खरीद अब ना लागी ओने हम अपना खातिर छिटा तनी लागी नौकरी त तोहरे के ना जाई कि हमरा घर आई। अच्छा ठीक बा 80,000 सैलरी शुरू में बा हां तो 5-6 महीने में कुल पैसा चली तब का तो ऐसे न कहता नहीं कि 10,000-15,000 तो देवे में खावा ठीक हम जाता नहीं ठीक ना जल जाता नहीं हां ठीक हो जाता नहीं हम ज्यादा नौकरिया लागी पैसा हमारे लगा हां 200 अंगरी घीवे में रही बड़ा नौकरी लगावता ना बड़ा नौकरी के चक्कर में पड़ल बना कैसे हम तारले झीटे के रहला कि जे नौकरी छोकरी हमारा के करे के बा पार्टी रहल है बड़ा लेकिन सहेलिन सब के कनी कैसे झीटे के बा कि बड़ा आवता ना 10,000 80,000 रुपये सैलरी पावे खातिर मुँह देखता रहे अपन जहिए तार रुपये खलड़ हो जी तहिए मार देला चल जी बहन ने।